राम जी के भइले जन्मवा रामा चैत महीनावा राम जी के भइले जन्मवा रामा चैत। कि भोजपुरिया माटी के लाल जेकर चैनल का पत्रकार बानी हमरा दिलीप दीवाना जी युवा कवि बानी, तो यहाँ के पेज के फॉलो करी, सब्सक्राइब लाइक शेयर करी आ ज़्यादा से ज़्यादा सुनी ताकि हम दोनों भाई के भी आगे बढ़ावे के लो लुटावे लगाना महाकंगानावा रामा रामा चैत महीनावा मोरे राजा घरे जल्दी आजा चढ़ली जवनिया के देख बारसा जी अच्छा छना गइल बारा ए राजा कि जी अच्छा छना गइल बारा ए राजा हमके भुला गइल मन पर मारली अपने से गोली अगिया लगा गइल बारा अगिया लगा गइल बारा ए राजा हमके भुला गइल बारा। नमस्कार, हम बानी दिलीप दीवाना युवा कवि रउआ देख रहल बानी भोजपुरिया माटी के लाल। आज हम पहुंचल बानी उत्तर प्रदेश के कुशीनगर जिला में और हमारा साथ है बानी पूर्वांचल के गौरव स्टेज स्टार गायक मनोज माही जी। यहाँ से आज तमाम चैता के गीत सुनल जाई। सबसे पहले मनोज माही जी हमारे चैनल में स्वागत बा। बहुत बहुत धन्यवाद आपके जी। आज के का हम श्रोतागण से कैसन सुनाव जा रहा है आज के चैता पर का सॉन्ग। हम गायक कलाकार मनोज माही सबके पैर छू के प्रणाम कर रहल बानी और चैत्र नवरात्रि के ढेर सारी शुभकामनाएं बधाई हमरा तरफ से। आप सबके जीवन खुशहाल व्यतीत होते रहे, आप सब हमेशा खुशहाल रही, मस्त रही, व्यस्त रही, अपना काम में हंसत मुस्कुरात रही, जहाँ रही आबाद रही। तो बिना कोनो देरी कैले के अब हमने के सीधे गीत पे पहुंचे तनी सन साज बाज के साथ। आज गायक मनोज माही के साथ हम मिलत आनी पूर्वांचल के गौरव बानी यहाँ के और ये उत्तर प्रदेश के चारों बगल अपन जलवा फैला रहा बानी गीत संगीत के माध्यम से। तो गीत स्टार्ट कर लो। यही चैत के महीना में गेहूं के कटनी भी होला जी। पुरनिया काका लो चैता चैती भी गावेला, बिल्कुल वही अंदाज में एगो चैती से सेवा रही। ये वर्तमान समय में माहौल मौसम के देखते हुए एगो कवि दर्शौले बारे कैसे कि सावन से न भादो दूबर फागुन से ह चैतू पर कि सावन से न भादो दूबर फागुन से ह चैतू पर अरे गजबे महीना रंगदार रे चैतवा कि आम टिकोराई जाला महुआ कोचाई जाला अरे आम टिकोराई जाला महुआ कोचाई जाला लेके आवे गजबे बहार रे चैतवा कि कबहू सिहरे लागे कबहू अंगरे लागे अरे कि कबहू सिहरे लागे कबहू अंगरे लागे कि किस्म किस्म बहेला बयार रे चैतवा कि घरे घरे मंगल होला कुश्ती या दंगल होला कि घरे घरे मंगल होला हरे कुश्ती या दंगल होला आ राम जी के भइले अवतार रे चैतवा। यही चैत के महीना में लोग चैती के भाव से सोहर भी गावेला। कि चैत महीनवा ये रामा अरे चैत महीना
चैत महीनवा ए रामा अरे चैत महीनवा हो कि चैत महीनवा कि राम जी के अरे भई ले जनमावा ए रामा अरे चैत महीनावा तो कहे के बा कि राम जी के भई ले जनमावा ए रामा चैत महीनावा जय हो जय हो। राम जी के भई ले जनमावा ए रामा चैत महीनावा के भई ले जनमावा ए रामा चैत महीनावा राम जी के भई ले जनमावा ए रामा चैत राम जी के भई ले जनमावा ए रामा चैत महीनावा ओ राम जी के भई ले जनमावा ए रामा चैत महीनावा। और ही कहे के आगे के भाव में सोहर मंगल भी होला अयोध्या नगरी में के ये लुटावे ये रामा अनधन खजाना हो के ये लुटावे ये रामा अनधन खजाना हो अनधन खजानवा हो अनधन खजानवा अनधन खजानवा हो अनधन खजानवा और का के ये लुटावे लगानावा हा कंगानावा ए रामा रामा चैत महीनावा के लुटावे ला कंगानावा ए रामा चैत महीनावा के लुटावे ला कंगानावा ए रामा चैत महीनावा ओ के लुटावे ला गहनावा ए रामा चैत महीनावा ओ के लुटावे ला कंगानावा ए रामा चैत महीनावा। आखिर के लुटावेला राजा लुटावे ये रामा अनधन खजाना हो राजा लुटावे ये रामा अनधन खजाना हो अनधन खजानवा हो अनधन खजानवा अनधन खजानवा हो अनधन खजानवा रानी लो लुटावे लगानावा हा कंगानावा ए रामा रामा चैत महीनावा रानी लो लुटावे ला कंगानावा ए रामा चैत महीनावा बाबा रानी लो लुटावे ला कंगानावा ए रामा चैत महीनावा रानी लो लुटावे ला कंगानावा ए रामा चैत महीनावा
भक्ति गीत से चैती के शुरुआत हुई हम चैती पर। तो अगला राउर गीत कौन सी बा? अच्छा, शुरुआती दौर में जब रहुआ गाना शुरुआत करी तो कैसा रहुआ फील हुई कि कौन कौन दिक्कत सामना करे पड़ रहा? देखी शुरुआती में तो हम जब पढ़त रहनी 3 क्लास में, यह गाजीपुर के धरती पर बीगा मेमोरियल इंटरमीडिएट जौन कॉलेज बा जी, जकर प्रधानाचार्य हमारा गुरुवर श्री हरिहर यादव जी बानी, उहे के स्कूल में पढ़त रहनी। तो 3 में जब पढ़त रहनी तभी से मार साहब लोग हमके जब बाल सभा होके तबे से गीत संगीत गवाई लोगिन, आ वही से लालसा लागल, दिल में उत्तेजना बढ़ल हमरा, तबे से मैंने मन लाग गई में। जी, अगला राउर कौन गीत बाटे? अब अगला एगो रउए जौन लिखल गीत बा वही के सुनावे के प्रयास करब हम। जी बिल्कुल, स्वागत बा। और हमने के बीच में बहुत ही सुंदर कवि, लेखक, गीतकार, भोजपुरिया माटी के लाल के पत्रकार हमार बड़ भाई दिलीप दीवाना जी मौजूद बानी, जकरा हाथ के कलम के लेखनी से जौन गीत हम परोस रहल बानी, ये गीत के सुनी सब है, आनंद ली, मजा ली। यही चैत के महीना में एगो औरत बाड़ी अपना पति से गुहार करत ताली कि राजा, कहला कि दिवाली में आइब लेकिन दिवालियों में ना आइलो, कहला कि छठ में आइब छठों में ना आइलो, होली में कहला होलियों में ना आइलो, तहार बाट देखत देखत राह निहारत निहारत हई चैत नवमी आ गइल। हमार लालसा बा, दिल के श्रद्धा बा कि चैत नवमी में आई तो माई के दर्शन एके संग जाके कइल जाई। उहे रति अपना बलमुआ से गुहार कर तली कइस कि ए मोरे राजा घरे जल्दी आ जा, घरे जल्दी आ जा, चढ़ली जवनिया के देख बार साजा, जिया छछना गइल बार ए राजा कि जिया छछना गइल बार ए राजा, हमके भुला गइल बार ए राजा, ए पिया हमके भुला गइल बार। जाता धीर हो भइल बा फिकीर हो, तोहरे वियोग में राजा गलता शरीर हो, औरत कहत राजा बढ़ल जाता भीड़ हो, धराला नहीं धीर हो, तोहरे वियोग में बालम गलता शरीर हो, तोहरे के करा से कहीं सैया दिलवा के बतिया, कि जगिले से जरिया पर हम सारी रातिया, कि करा से कहीं सैया दिलवा के बतिया, जगिले से जरिया पर हम सारी रातिया, कि पगली बना गइल बार, कि पगली बना गइल बार ए राजा, हमके भुला गइल बार ए पिया,
औरत कहतली कैसे कहत? समय कम बा। औरत ये कहते कि कहलो कि जल्दी आई रुपया कमा के पूछलो नहाल पिया बाहरा में जाके। औरत कहता राजा कहला कि रुपया कमा के आइब, लेकिन कहला कि जल्दी आई रुपया कमा के पूछलो नहाल सैया बाहरा में जाके। चैत के महीना में जब होते भी सहारा बोले कोयलिया जब आके रोज बोली मन कर मारली अपने से गोली। जब आके रोज मन कर मारली अपने से गोली। अगिया लगा गइल बार हो, अगिया लगा गइल बार ए राजा हमके भुला गइल बार। हमके भुला गइल बार। कि भोजपुरिया माटी के लाल जेकर चैनल के पत्रकार बानी हमरा दिलीप दीवाना जी युवा कवि बानी, तो यहाँ के पेज के फॉलो करी, सब्सक्राइब लाइक शेयर करी आ ज़्यादा से ज़्यादा सुनी, ताकि हम दोनों भाई के भी आगे बढ़ावे के रुआ संदन अभिनंदन करब। चैत्र नवरात्रि के ढेर सारी शुभकामनाएं, बहुत बहुत बधाई, जय हो। तो बिल्कुल हमारा साथ में यहाँ कर यहाँ स्टेज स्टार्ट पूर्वांचल के गौरव गायक मनोज माही जी, यहाँ से तमाम गीत सुनल गई। और यहाँ के अपना बारे में बताने कैमरामैन के साथ दिलीप दीवाना युवा कवि, धन्यवाद।